खोल ना रे बेटा, जल्दी कर रे। हाँ, बड़ी हे ते बूता करे जाहूँ रे। सियान मन देखत हे बेटा, खेत जा रे। खोल, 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 खोल। अरे मार डरबे रे, ते लइका बेटा, मोर लइका ही ते गड़बड़ हो जी, हंसी हो जी मोर रे। जल्दी कर बेटा, जल्दी कर, जल्दी, जल्दी, जल्दी खोल, खोल, खोल। अरे, अरे का होगे बेटा तोला रे? का होगे रे? का होगे रे? बार-बार जा सकते हैं रे। जल्दी निकल तो, निकल, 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 निकल। का होगे रे? अगो बिना कन के 15-14 का चल के आ गयो मैं। पहली नहीं बताए थे रे, 14-15 का चल देते ना। तो ते दिन भर खेत में रहे तो मैं कते बताते? अरे, थोड़ा बहुत कमा खा, बढ़िया दिखथन, पैसा कमाए धरथन, त आदमी मन ना का का जलन में का का कर देथे बेटा। बेटा, कुछ बात नहीं है, चल रे, सेटिंग बाबा ना बढ़िया फूल झाड़ करथे, ओकरे कर लेघा कोन का कर देथे तेला, तोर बढ़िया इलाज करो। हाँ बेटा, चल, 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 चल। ए साले मोर असिस्टेंट मन कहाँ चल दिस? मैं ही सेटिंग कराए हूँ साले, मोरे सेटिंग ले लेके भाग गे। अरे, ग्राहक आवत तइसे लगथे। जल्दी चल ना गो, बुहा जी ते कपड़े लागे। नहीं, आ गए बेटा, जल्दी आ गए रे, चल, जल्दी आ रे, चल रे, वो दे बाबा आ गए। जल्दी चल ना गा। वो आ गए बेटा, वो दे बाबा दिखत, वो दे आ गए, आ गए, आ गए, आ गए, आ गए, आ गए। सेटिंग बाबा की जय। अबे कोन रे, मारे ला हो का रे? अरे नहीं बाबा, मारे नहीं बाबा, ये बिहना कर ले बाबा, 13-14 का डौल घाली चाहा। त फर्स्ट आई धन सेकंड रे? अरे नहीं बाबा, वसना नहीं, बिहना कर ले लोटा धर के ना तीन-चार बार होगे डौल तेला। त लोटा धर के प्रॉब्लम हे बेटा, त बाल्टी धर के दौड़ ले। हाँ, हाँ, वसना नहीं बाबा, बाहिर डहर जाथे बिहना कन के एकदम दौड़, कोन कोन का कर देला, ठीक से कर दे बाबा, ठीक कर देला। त बाहिर डहर जाथे त भीतरी डहर चल दे बेटा। आहा। ओसना बात नहीं है बाबा, बिहने ले एकर ना पेट ह पिरात हे, कई होगे लोटा धर के बाहिर डहर जावत हवय, एक बहुत तबीयत खराब है बाबा, एला कोई कुछ कर दे तइसे लगत हे, एला ठीक कर दे बाबा। तब तो तुमन गलत एड्रेस में आ गए बेटा। ये लेदरई वाले महान बाबा ले लेदरई वाले काम देहू तुमन, हैं? इसने गलत नेटवर्क में आ गए तुमन। तुमन ला 5G बाबा तीर जाना चाहिए। और मैं हा तो सेटिंग वाले बाबा हरव, बता, सेटिंग करवाना है तो अभी जवान डोकरी तैयार है एक झन। ले ठीक है बाबा, जात हन। अरे रुक, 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 मोर ध्यान ले उठाए हो तेकर 150 रुपया लगेगा। तेरी ऐसी की तैसी। चल बेटा, चल थोड़ा मोना, अभी आओ कर। कोनो नहीं देखिस। चल बेटा, चल रे, 5G बाबा कर जाबो रे। अरे, तो बाबा के तो पता नहीं पूछे पाए रे। ए भैया, ये 5G बाबा कौन जगह मिलही? अरे, जे जगह जियो के टावर रही ना, वही जगह 5G बाबा मिलही तोला। अरे नहीं भैया, सही सही बता ना गा, ओसना मजाक मत कर, अभी हमर गंभीर एकदम। अरे भाई के दो मिनट मिलही तोला बाबा, जा। हाँ ठीक है भैया, धन्यवाद भैया, धन्यवाद, धन्यवाद। चल जल्दी चल रे। अरे बाबा जंगल झाड़ी में थे का बेटा? अरे ठीक है रे, तबे प्रतापी बाबा रे, जंगल में थे रे। ठीक है, ठीक है, ठीक है, जल्दी ठीक करही बेटा। बाबा कहाँ है बेटा, दिखबे नहीं करत रे। ये दे बहुत दूर हो गए, कदी मेरे बस में तबीयत खराब हो जी बेटा तोर रे, जल्दी मिलती बाबा। हम इधर है बच्चा। ए भाग बेटा। अरे, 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 ऊपर में हो बेटा। बाबा, 5G बाबा की जय हो, 5G बाबा की जय हो। बोलो बच्चा। बाबा तो ऊपर में कैसे चढ़ेस गा? अरे नीचे में नेटवर्क नहीं पकड़त यार। अच्छा, अच्छा, अच्छा। बाबा, ये लइका के तबीयत बहुत खराब है बाबा, कई बार लोटा धर के बाहिर डहर चल दिस बाबा, समस्या है, लइका ल बचा ले बाबा, तोरे दुआर म आए हन बाबा। बिल्कुल, हर चीज के समाधान होही। बाबा के नाम ला जानथस? हाँ बाबा, जानथंव बाबा। कौन से बाबा? 5G बाबा की थे। ओकर स्पीड ला भी जानना चाहिए ना तोला। हाँ बाबा, गलती हो गई बाबा, ठीक कर दे बाबा, ठीक कर दे। बहुत जल्दी ठीक होही बेटा, दान दक्षिणा के व्यवस्था कर। हाँ बाबा, हाँ बाबा, हाँ बाबा। ए बाबा, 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 ते ठीक रही बाबा, ते ठीक रही बाबा, तब हमर लइका ठीक रही बाबा, ठीक रही, ठीक रही। अरे बाबा, कुछ नहीं हुआ। अच्छा, अच्छा, हाँ बाबा, भुला गे रहें बाबा, महूँ ह गा, तोर प्रताप ला जानथंव बाबा। हाँ, का हो गया बता? बाबा, बाहिर डहर कोन कोन का कर दे बाबा, कई बार बाहिर डहर जात हवय ह, तो पेट पीरा मरत हे लइका ह। ये चांदी के? हाँ बाबा, चांदी के। तब वही देबे, तेकर बाद एकर आगे कहानी पूरा करहूँ मैं, हाँ। हाँ बाबा, हाँ बाबा, ठीक बाबा, दे। ये तो निकलत नहीं है बाबा। अरे मोला कुछ नहीं हो चाहिए, तभे मैं इलाज करता हूँ। ले ठीक है बाबा, देवत हूँ बाबा। ए ले बाबा। तुरंत ठीक हो जाबे तेहा, टेंशन लेके जरूरत नहीं है। कौन से बाबा का है आज? 5G बाबा। बहुत बढ़िया। अभी मैं दवाई देवत हूँ। एला तीन चार टाइम खा लेबे। मैं का खामा बाबा, एकर तबीयत खराब हे बाबा। अरे तोला खाना हे। अच्छा, मोला खाना हे। ते ओकर बाप हरस गा। हाँ, हाँ। त ते खाबे ते ओकर में लगथे नहीं। अच्छा, हाँ, लगथे, हाँ। हाँ, त तैं खाबे ओला तो ठीक हो जाही। हाँ। वो 5-6 साल में ठीक नहीं होही ना, त फिर मोर करा आबे। ले ठीक हे बाबा, ठीक हे। 5G बाबा की जय, 5G बाबा की जय। ले। हो गे भैया मोर जुगाड़। फेर लागत गो, फेर लागत गो। अरे, के बाबा यार, सेटिंग बाबा कर गेन अउ 5G बाबा कर गेन, तभो कुछ काम नहीं करिस का यार? बाबा मन कइसे करथे यार, समझ नहीं आते यार। समझ गई? कइसे ठीक नहीं फेर करे? का हो गे तोर लइका ल यार? अरे यार, भैया, बाबा करा गे रहेन, एकर पेट पिरात रहिस हवय, 5G बाबा करा गेन अउ सेटिंग बाबा करा गेन, दोनों झन बाबा के दवाई कामे नहीं करिस। अरे, ओ 5G बाबा नो हे, फर्जी बाबा हे। मोर 1.5 एकड़ खेत के वाट लगा के रख दिस ओला। ओ सब ले बड़े तो ओकर चेला हवय, ओकर ले बड़े कमीना। ओ, ते कहाँ ओ सेटिंग बाबा के चक्कर में पड़ गेस गा? मैं एक दिन ओकर चक्कर में पड़े रहे हूँ, सेटिंग करवा गे रहे हूँ, तो भोभली डोकरी दाई धर आके बैठा दे रिस मोर सामने। ले बता, तेरे भैया, इसने चक्कर वक्कर में मत पड़ बाबा बाबा के। सबसे बेहतरीन इलाज होथे डॉक्टर घर में। लइका बिचारा ले डॉक्टर यहाँ, समझे? उहें बढ़िया इलाज होही डॉक्टर घर। हाँ भैया, सही कहत हस, ठीक भैया, लेगत हँव, जा ले, ले। लेगत हँव, निकल आ, जल्दी कर। ए दे बेटा, डॉक्टर के घर आ गे, चल, चल, जल्दी चल, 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 चल। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठो। बता, कैसे आना हुआ? डॉक्टर साहब, एला पतला दस्त होवत हे, 8-10 घा चल दे हवय। पतला दस्त हो रहा है? हाँ डॉक्टर साहब। कब से हो रहा है? एला 2 दिन हो गे डॉक्टर साहब। हाँ। और कितना पतला जा रहा है? डॉक्टर साहब, अतका पतला होवत हे, जेमा ते मुंह घलो धो डरबे। अरे, मजाक करत हो? नहीं डॉक्टर साहब, बतावत हँव कतका सीरियस तेला। बच्चे को बहुत दस्त हो रहा है और डिहाइड्रेशन का भी लक्षण लग रहा है इसको। बचा ले डॉक्टर साहब, बचा ले। इसको और कहीं ले गए थे क्या? हाँ डॉक्टर साहब, 5G बाबा अउ सेटिंग बाबा करा लेगे रहे हँव। कुछ दवा भी दिए हो क्या? नहीं डॉक्टर साहब, वो बैगा साहब ह दिस दवाई ला, बैगा बाबा ह। कौन बैगा? वो सेटिंग बाबा, वो 5G बाबा ह। क्या सेटिंग, क्या 5G बाबा? अरे यार, तुम लोग कैसे कर रहे हो? बच्चे का तबीयत देखो। अरे गाँव के मन कही डॉक्टर साहब तो लेगे रहे हँव। इसको दस्त हो रहा है, पानी की कमी हो जाएगा शरीर में, हैं? जब भी इनको दस्त लगे तो आप डॉक्टर के पास ना ले जाके घर में जैसे नमक है, शक्कर है, जी। नींबू पानी जी। तुरंत देना चाहिए। जी डॉक्टर साहब। हैं? उसके बाद डॉक्टर के पास लाना चाहिए। जी डॉक्टर साहब। और तुम यार 5G, ये क्या 5G? गलती हो गई डॉक्टर साहब, बचा ले। पास ले गए हो। अभी मैं इनको अभी टेबलेट दे रहा हूँ। जी डॉक्टर साहब। ठीक है? हाँ। उसको तीन टाइम देना और ये ORS दे रहा हूँ। जी डॉक्टर साहब। इसको पानी में घोल के हाँ। हर आधे घंटे में पिलाना। जी। इस टेबलेट को तीन टाइम देना। जी। और मेरे को फिर बताना। जी डॉक्टर साहब। ठीक है? हाँ। और ये 5G setting बाबा ऐसे नहीं जाते जी। जी डॉक्टर साहब। आप लोग गांव के हो, भले हो, सीधे हो। जी। और कहाँ कहाँ चक्कर में फंस जाते हो। जब भी बच्चे को दस्त लगे या कुछ भी, जी। तो सीधे डॉक्टर के पास लाना। ठीक हो जाही डॉक्टर साहब? आराम से ठीक हो जाएगा। ठीक है डॉक्टर साहब, बचा ले डॉक्टर साहब। जय। नहीं लगेगा। ठीक डॉक्टर साहब। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ए वीडियो में हमन एक संदेश दे के कोशिश करे हन, जेमा हम बताए के प्रयास करे हन कि गांव के आदमी मन जब भी कोई भी बीमार पड़थे, त डॉक्टर ला भूल के पहली झाड़ फूंक, बैगा, 4G बाबा के पास ले जाथे, अउ ऐसे लेट करके वो अपन बच्चा की स्थिति ला गंभीर कर डालथे। हम ये वीडियो के माध्यम से संदेश दे हन कि ये झाड़ फूंक ला भूल के सीधा डॉक्टर के पास लाना चाहिए। अउ ये जो बाबा जोन है, ये सियान है, ये करिस अउ अपन बच्चा के तबीयत ला बहुत जल्दी ठीक कर लिस। आप मन भी ऐसे करहा, कोई झाड़ फूंक बाबा के पास मत ले जाहा। बस यही हमारा संदेश है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त वीडियो संगवारी हो सब जगह शेयर कर दो ज्यादा से ज्यादा, काबर कि सब ला पता चला, एकर चक्कर में कोई बर्बाद मत होवय, कोई भी बाबा लूटे मत हो किसी ला। ये सब जगह शेयर कर दो वीडियो ला। सब्सक्राइब कर दूहू अउ शेयर कर दूहू अउ बेल घंटी ला बजाए बा झन भूलहू। अउ तोर भट्ठा बैठ के 5G बाबा। मेछा निकाल। या, या।